Pakistan's women development model is very much work in progress where deep-rooted challenges remain. Women contribute substantially to different sectors, yet the diversity and importance of women's role in rural-urban development is not yet recognized. Regardless of various challenges in the path of gender parity, there are some inspiring journeys of self-empowerment like Chandra Mai, giving hope, courage and power to many women out there. Chandra Mai, the female fruit seller from her Koli child bride and bonded laborer, she sets up her own fruit cart in Hyderabad, Pakistan to support her family and her children's education. मुंहिंजो नालो चंद्रा आहे। असां करोंजी जात आहे। हिते सेरंड सोटल जो रहंदो आहे, सिरो बा। हिते असीं कमाइण जे लाइ वेठा आहियूं। न थी महीनो थिए पियो, हाणे बाक़ी त अलाए टेम जो आहे, 6 महीने जो ठेलो लॻो पियो आहे। पोइ पैसो आहे कोन, ग़रीब माण्हू बनी ॿारो, पोइ एतिरो हिमत कोन, असां वटि पैसो कोन आहे, पोइ हितां ख़र्च करो, पोइ दलाल में वठंदासीं त पोइ ख़र्च टुटी वेंदो त केरु भरंदो, केरु ॾींदो? इहो ॻाल्हि जे लाइ करे पंहिंजो इहो अलाए पैसो कोन हूंदो, जहिड़ो आहे हाल, जहिड़ो हाल में अचो हलूं पिया, बाक़ी पेट गुज़ारो थिए थो बसि, पैसो टेसो इहो घर मिली वञनि त इहो खाए वेठा आहियूं। 5 रुपया किले में, 5 रुपया, 2 रुपया, 3 रुपया, 4 रुपया, 10 रुपया इहो मिलनि पिया। 500 मिली वञे तो को माने 500 कहिड़ी आहे, 1000 1000 2 2000 हली वञनि था। सॼो ॾींहुं गर्मी में फ्रूट खणी अचे मंडी में, पोइ मंडी में हितां ही किचरे में पिया, पाण असांखे नफ़रत थिए पियो, सही कोन, घर वेठो हुजे पाण सही आहे। पोइ बसि मजबूरी में लॻाए पियो आहे, जे घर में वेठा हुजे त ॿारनि खे असीं पढ़ाए वठूं। स्कूल मिली वञे, मुड़ुस खे मिली वञे, पोइ माई वेठे मानी पचाए ॾेई छॾंदी, पाण असांखे सही आहे। हीउ कारोबार में गर्मी में केरु वेठो हुजे? नालो धनो आहे मुंहिंजो, इहो स्टाफ आहे असांजो। ॿनी ॿारनि नुक़सानु थियो आहे, पोइ हेॾा आया आहियूं। पहिरीं हिते कोन हूंदा हुआसीं, ॿनी ॿारनि में हूंदा। मुंहिंजी ज़ाल मां गॾु कमाईंदो आहियां, ॿार बि गॾु हूंदा आहिनि मुंहिंजा, कमु कंदा आहियूं। हिकिड़ो छोकिरो स्कूल पढ़ंदो आहे, हिकिड़ो कोन थो पढ़े, ख़र्चो कोन आहे एतिरो असां वटि जो असां ॿई पिया पढ़ाए सघूं। महांगाई जाम थी वई आहे, अटो कोन वठी सघूं था, 40 रुपया किलो अटो, हाणे 45 रुपया किलो वरी अटो थी वियो आहे। खाइण में मुश्किल थिए पई, हाणे 3 टेम मानी खाईंदा पहिरीं, हाणे 2 टेम मानी खायूं पिया, अहिड़ो हालत थी वई आहे गर्मी में। तारा माइन खे रोडनि में रुलाए छॾियो आहे, छाजे करे महांगाई जे करे। गुज़ारूं पिया, हाणे हुकूमत जी मर्ज़ी आहे, कीअं बि असांखे छॾे। ॿियनि खे दाद ॾियूं था तॾहिं वेठा आहियूं हिते, हिकिड़ो हथियुनि जो आहे, हिकिड़ो मुंहिंजो आहे, ईअं गुज़ारो रोज़ी करियूं पिया। मर्दनि जे आसरे बि न रहो, पाण कमाओ, पाण आसरे करे खाओ, पाण पंहिंजो पैसो हुजे त सही आहे। मर्दनि जो पैसो हूंदो केॾी महिल कोन हूंदो आहे, पोइ हिन जे लाइ करे घर में झेड़ो थिए, घर में ॻाल्हि सुठी ॻाल्हि कोन आहे। कहिड़ी बि औरत हुजे पंहिंजी मदद पाण करो, पंहिंजी पाण करो, पराइनि जे आसरे न रहो। पंहिंजी ज़ाल मुड़ुस गॾु कमायो, साथ ॾियो, माइनि जो साथ ॾियो, माई मर्द जो साथ ॾे, पोइ वञी कारोबार में बरकत थींदी। The second part of the documentary features the leading women activists' take on women empowerment in general and what are the major challenges to it. Right to Know is a social awareness campaign for the knowledge junkies. Our purpose is to enrich the lives of others by providing interesting ways to learn about the world, past, present, and future, what lies within it and what's been discovered beyond it.